वालेकुम, मैं हूं मोहम्मद अदनान खान और आप देख रहे हैं प्रोग्राम HTA विद अदनान खान। आज का हमारा ये प्रोग्राम कैलेंडर के हवाले से है। दोस्तों, क्या आप जानते हैं कि कैलेंडर को किसने बनाया, कैलेंडर का नाम कैलेंडर क्यों पड़ा और दुनिया में आज किस किस्म के और कौन कौन से कैलेंडर राइज है। इन्हीं सभी सवालों का जवाब हासिल करते हैं आज के इस प्रोग्राम में। उससे पहले आपसे एक छोटी सी रिक्वेस्ट है कि आज आप हमारे इस प्रोग्राम HTA विद अदनान खान को YouTube पर सब्सक्राइब करें ताकि हमारी आने वाली वीडियो आप तक बआसानी से पहुंच सके और उसके बेल आइकन को ज़रूर प्रेस करें। शुक्रिया। तो बात करेंगे आज हम कैलेंडर के हवाले से। सबसे पहले हम ये देखते हैं कि कैलेंडर से पहले की पोजीशन क्या थी। कैलेंडर से पहले लोग दिन और साल को किस दो रातों के दरमियानी हिस्से को दिन कहा करते थे और रात जो थे जब तारीकी हो जाती थी उसको रात कहा करते थे। मुख्तलिफ अपने आप को एडजस्ट किया हुआ था। जैसे सितारों की पोजीशन से वो महीने और साल जो है उसको अलग अलग करते थे, त्यौहार मनाया करते थे। जिस तरह अगर सर्दी हो जाए तो वो उसको मौसम सरमा और गर्मी हो जाए तो मौसम गर्मा कहा करते थे। लेकिन ये सारे इशारे जो थे और ये जो थे वो कोई सही तकसीम नहीं कर सकते थे, ना साल की ना दिनों की। इन साल और दिनों की तकसीम करने के लिए हमें कैलेंडर कब और कैसे हमारे वजूद में की अगर बात करें तो हमारे पास बहुत ज़्यादा कैलेंडर हैं जो आजकल कुछ इस दुनिया में अभी राइज भी हैं और कुछ जो है वो मतरूक हो चुके हैं। इन कैलेंडरों में हम रोमी कैलेंडर है, इन्हीं कैलेंडरों में चाइनीज़ के 5-6 मुख्तलिफ कैलेंडर हैं जो उन्होंने इस्तेमाल किए हैं। इस तरह हिंदुओं के कैलेंडर हैं जो 2-3 कैलेंडर जो इस्तेमाल होते रहे हैं। इस तरह हैब्रो कैलेंडर है। इसी तरह आप अगर कहें तो ज़रतश्त के जो है उनका कैलेंडर है। इसी तरह मुसलमानों का कैलेंडर है जिसको हम हिजरी कैलेंडर कहते हैं। इसी तरह ग्रेगोरियन कैलेंडर है जो 1582 में राइज हुआ, जो आज दुनिया में सबसे ज़्यादा राइज है। ये मुख्तलिफ कैलेंडर है। इनमें से कुछ जो है वो कमरी कैलेंडर है और कुछ शमसी कैलेंडर है, वो 1582 में आया। अब हम सबसे पहले ये तयन करते हैं कि कैलेंडर का नाम, इसको कैलेंडर क्यों कहा जाता है और इसकी वजह क्या है। उन्होंने अपना एक अलग से कैलेंडर बनाया और ये कैलेंडर जो था कमरी कैलेंडर था और इस कैलेंडर के जो महीने थे उनमें से पहले महीने का नाम था कैलेंडर और ये इसी से इसको सिलेंडर वक्त के साथ तब्दील होकर कैलेंडर में चला गया और इस तरह इसका नाम कैलेंडर रख दिया गया। कैलेंडर के मानी जो थे वो लातीनी ज़बान में हिसाब का दिन था, यानी ये सालों और दिनों का हिसाब इसके अंदर होता है, इसलिए इसका नाम ही कैलेंडर रख दिया गया। रोमियों ने अपने इस जो कैलेंडर था इसके ज़्यादातर इसके जो नाम थे महीनों के वो अपनी देवियों और देवताओं के नाम पर रखे थे, जैसे अप्रैल, मार्च और मार्चिस वगैरह। तो इसी से ये उनके महीने थे और ये इसी 47 कबल अज़ मसीह के बाद सीजर ने और एक नया कैलेंडर दिया और ये कैलेंडर जो था इसके महीने जो थे वो 10 थे और इसमें जनवरी फरवरी नहीं हुआ करता था और मार्च से लेकर दिसंबर तक इनके महीने थे और इसमें जो क्रिसमस थी वो आगे पीछे हो जाया करती थी और जिससे कई मसाइल पैदा हो रहे थे और ये कैलेंडर जो है कुछ अर्सा चला, फिर इसके बाद एक नया कैलेंडर जो है वो नाज़रीन 1584 में पॉप ग्रेगोर 13 में ग्रेगोरियन कैलेंडर जो है वो और उसने एक नया कैलेंडर दिया। ये कैलेंडर बेसिकली जो था वो ईस्टर के दिन को ट्रैक करने के लिए था। इसने साल के 12 महीने बनाए और इसका साल का पहला महीना था वो जनवरी था। ग्रेगोरियन के जो महीना था, साल था, इसमें 25 दिसंबर को क्रिसमस मनाई जाती थी और इसी को जब इसने ये वाला कैलेंडर बनाया तो इसको कैथोलिकों के अलावा जो थे दूसरे लोगों ने अपनाने से इनकार कर दिया। लेकिन वक्त गुजरने के साथ साथ
یہ کیلنڈر پوری دنیا میں پاپولر ہوا اور آج بھی یہ دنیا میں سب سے زیادہ حصے میں اس کیلنڈر ہے۔ اس کے اندر جو چیزیں ہیں وہ کچھ اس طرح سے ہے، یہ سورج کے گرد جو ہے سورج کے گرد زمین کے چکر کے اس کے مناسبت سے ہے، اور قمری جو ہوتا ہے وہ چاند کے حوالے سے ہوتا ہے، چاند کی گردش کے حوالے سے، اور جو گریگورین ہے یہ سورج کے گرد گردش کے حوالے سے ہے، یعنی ایک چکر کے حوالے سے۔ شمسی کیلنڈر جو گریگورین ہے اس کے اندر 365 دن ہوتے ہیں، اور قمری جو ہے اس کے اندر 354 دن ہوتے ہیں۔ اسی طرح اس کے مہینوں کی تعداد جو ہے وہ بھی برابر نہیں ہوتی۔ گریگورین کیلنڈر کے اندر 4 مہینے جو ہوتے ہیں وہ 30 کے ہوتے ہیں، اور 7 مہینے جو ہوتے ہیں وہ 31 کے ہوتے ہیں۔ اس کے علاوہ گریگورین کیلنڈر میں ایک مہینہ جو ہوتا ہے وہ 28 کا ہوتا ہے، جو ہر لیپ کے سال یعنی ہر چوتھے سال بعد وہ 29 کا ہو جاتا ہے۔ تو اس طرح یہ گریگورین کیلنڈر جو ہے وہ یہ اس کی وجہ تسمیہ ہے۔ اس کے علاوہ بہت سارے اور بھی کیلنڈر ہیں، جس طرح مذہبی کیلنڈر ہے۔ ہمارا جو ہجری کیلنڈر آج کا جو ہمارے اگر ہم کہیں ہندوستان کے حوالے سے یا مڈل ایسٹ کے حوالے سے، تو اس کے اندر جو ہے جو کیلنڈر استعمال کی جاتے ہیں ان میں ہجری کیلنڈر بھی استعمال ہوتا ہے، جو اسلامی کیلنڈر بھی کہا جاتا ہے، اور یہ حضور پاک صلی اللہ علیہ وسلم کی مکہ سے مدینہ ہجرت کے حوالے سے ہے، اور یہ حضور صلی اللہ علیہ وسلم کی اس دنیا سے رخصت ہونے کے بعد حضرت عمر رضی اللہ تعالیٰ عنہ کے دور میں یہ اس کو جو ہے مسلمانوں نے اس کی بنایا۔ اس کے علاوہ جو ہمارے ہندوستان کے اندر جو اور سب سے مشہور کیلنڈر ہیں ان میں سے بکرمی کیلنڈر ہے، جو بکرما جیت نے بنایا، اور یہ تقریباً بکرمی جو کیلنڈر ہے یہ تقریباً 50 سال پہلے عیسوی کیلنڈر سے پہلے یہ مارز وجود میں آیا، اور یہ بکرمی کیلنڈر جو ہے بکرما جیت نے بنایا۔ اور یہاں اس کے علاوہ بھی ہندوستان میں 2-3 کیلنڈر جو تھے وہ بہت مشہور ہوئے، لیکن جو بکرمی کیلنڈر ہے وہ آج تک رائج ہے۔ یہاں ہمارے لوگ اس کو کچھ دیسی کیلنڈر بھی کہتے ہیں، جس میں پو، ماہ، پھگن، ساون، بھادو، جیٹھ، ہاڑ یہ اس کے مہینوں کے نام ہے۔ اور جو ہمارا ہجری کیلنڈر ہے اس میں محرم، صفر، ربیع الاول، جمادی الاول، شعبان وغیرہ یہ اس کے مہینے ہیں۔ اور جو ہمارا گریگورین کیلنڈر ہے اس کے مہینوں کے نام ہے جنوری، فروری، مارچ، اپریل وغیرہ۔ اور جو گریگورین کیلنڈر سے پہلے جو کیلنڈر تھا وہ سیزر کے حوالے سے میں کہہ رہا تھا، تو اس میں وجہ ہوتے مارچ، اپریل، مئی وغیرہ تھے، لیکن جنوری، فروری نہیں ہوا کرتا تھا، اس لیے وہ اس میں بڑے مسائل آ رہے تھے، اور اس کے تقریباً 60 دن بھی جو تھے وہ 1 سال سے کم تھے، تو اس طرح وہ بہت مسائل کریٹ ہو رہے تھے، تو اس میں جو ہے یہ 60 دن ڈال کر اس کو نئے سرے سے ایڈجسٹ کیا گیا۔ تو اس کے علاوہ بہت سے جو آج کل چل رہے ہیں، چائنا میں آج بھی 2 چل رہے ہیں مختلف کیلنڈر، وہ شمسی کیلنڈر ہے، اور وہ بھی کافی جو ہیں یہ تقریباً 770 قبل از مسیح کے وہ کیلنڈر جو ہے وہ آج بھی وہاں پر رائج ہے۔ اس کے علاوہ ہمارے پاس ایک اور کیلنڈر بھی جو ہے تھا وہ ستاروں کے حوالے سے، جس کو ہم نجومی کیلنڈر کہتے ہیں، جوزا وغیرہ، سرطان وغیرہ جس کے مہینے ہیں، وہ بھی یہاں پر رائج تھا۔ اس کے علاوہ ہندوستان میں جو ہمارا مغل دور میں اکبر نے مختلف جو ہے وہ کیلنڈر رائج کیے، جو آج متروک ہو چکے ہیں، ان کی یہاں اب بات کرنا اتنی اہمیت نہیں رکھتی۔ امید ہے دوستوں آپ کو ہماری یہ کاوش پسند آئی ہوگی۔ پھر ملیں گے کسی نئے ویڈیو کے ساتھ، تب تک اپنے دوست محمد عدنان خان کو اجازت دیں۔ شکریہ۔ السلام۔